संगवारी हो, जूता चोरी हो गे फाइनली। कैमरा धरे रथे ना, तब निकलथे आवाज। चल, जूता महेश के नाम से यूट्यूबर। विवाह विधिना कन्यादानम् इदं करिष्ये। पीला चावल फूल धरे हो ना, ये यहाँ नीचे रखो, ओकर ऊपर निकाल के निकाल रख ले। आओ। ये ले। लो, लो, ऊपर रख। बनावत हन वो सब झन के, कंटिन्यू सब झन के बना। कोन? हाँ, कोन गाँव रहिथव तुमन? ए रे भाई, चल बांध तो। सात बार बांध, हैं? भिलाई। नहीं, ले, ले, रहन दे, रहन दे। हाँ, ले, क्या? धरे, धरे, ले, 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 ले ना, कहाँ के? दोनों, दोनों करबो ना, दोनों, दोनों। तो एक, एक साइड धरी, तो बाकी मैं देख लूँ। तो संगवारी हो, पानी ग्रहण के कार्यक्रम चलत देख सकथो। अउ पानी ग्रहण नहीं का, अभी कन्यादान के कार्यक्रम चलत। ये हरे मम्मी पापा लड़की के। कन्यादान हो? हाँ। पानी ग्रहण अभी डाली। दोनों, दोनों एक साथ। हाँ, वही तो, कन्यादान, पानी ग्रहण एक ही छत। हाँ। ले ना, हमर मन के लेवा ही नहीं खाता, वो कैमरा ल घुमात हे, मुड़ी ल घुमावत हे। अइसने करहू तुमन, देखत हस गा? हमर मन के लेवा ही नहीं कहात हे, वीडियो ला, वो वीडियो घुमात हो त मुंह ल घुमावत। सात बार, सात बार, सात बार घुमा कर। आ जाते, बीच में बैठ जा। मैडम आती तो रात को हमन बैठन गोपी के बच्चे में कृष्णा। आ जा, बैठ जा। गड़बड़ हो गया यार, अतना कन मंत्र पढ़। लाइट अब कम हो गई। ये वो लाइट किसे बंद हो? वो लगात ना, 200 वाट वाला लाइट लगात हे। वो रंगीन लाइट खराब करत ना। पैर पखारना है, पहली घर पखार लो भर के, फिर गुड़िया के। इदं जलम्। कन्याकुमारिभ्यो नमः। जलों के दूध से पैर पखार के, धोआ के, दूध से जल से पैर पखारो। पानी है नहीं वही, ताम लोटा मत पखारना है। स्टील लोटा में पखारना, ताम लोटा में पैर नहीं धोना है। इदं जलं कुमारी चरणेभ्यो नमः। एगा मोरो डहार देखू एक कनी। अइसे। यादव सुनत हे। एकर YouTube में डाल। यहू सुनत हे, यहू सुनत हे। चल देख, एती देखो दोनों झन। हाँ, ठीक, ठीक, ठीक। एती देखत हे तो ओती मत देखे। वो देखते तो नहीं हो। ता। वीडियो में तो देखही ता। हाँ, अब कैसे कर दे? त संगवारी हो, मोर चाचा ह मोला, ये देख सकथो, कपड़ा दे हे, तेला मैं आप मन ला बाद में दिखाहूँ खोल के, फिलहाल अभी इसने दिखा दे। अब ये तो तोर में है। बने वाला स्माइल दू भाई। रहा ना, वो देख गणेश। इसने बनाबे, ठीक है? ये देख। ओकर बाद जब हम टिकबो ना, तो थोड़ा वो साइड से बनाबो। साइड में। ठीक है? ओकर बाद। एक फोटो खिंचाओ, एक बैठो ना। चलो, बैठो, बैठो। खींचना मैं नहीं, खींचना। हाँ, कैमरा है ना, कैमरा का हाल का टेंशन है। ये सब देखो ना। एमा, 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 मोर में, एमा, मेन कैमरा में देख। मेन कैमरा में देख गा, एमा। वो खींचत ना, ते देखबे तब तो। नंबर कट गए तो मैं वीडियो बनात हूँ, फोटो बनात। संगवारी हो, मोर नंबर रहिस हे, अउ चुम्मन एंट्री मार दिस बीच में। नंबर पीछे हो। डेढ़ी डेढ़ चमक दे, चेनवा फोनो नहीं आती। मैं कैमरा धरे रखता हूँ, तब निकलते आवाज। चल। देखो कैमरा। नीचे धरना वो, नीचे धरना वो। चल। ये फूलमती, फूलमती तोला कैसे लागथे? ऐसे हाथ से वो, हाथ से। गीता साहू, महेश भैया, जो हमारा गीतू साली के शादी में इनवाइट है। मोर मोबाइल कहाँ है? देख। और पूरा हमार फेमस है, है ना, हमार महेश भैया, है ना? महेश के नाम से यूट्यूबर। हाँ, ओकर मन के हमन हा अभी वीडियो बनावत हन। काका बुढ़िया थोड़ी करते हैं। बोला है ना? कौन चीज बोलते हैं? नाम नहीं चीज मन, है ना? तो तू लोग नहीं बना होगा, सभी लोग बना सकता है, है ना? बाकी तो संभाल ले, बाकी, है ना? मोर वाला देख, मोर मोबाइल देख। चल भैया। ज्यादा हो गया ना, थोड़ा ऐसे उधर। रुक जा, वहाँ चलते हैं। मोबाइल मांग तो मोसा कर ले, मोर वाला देना। स्टेटस डालेगा। खादा है वो चाय है, छाने नहीं तैसे लगत। वाह, वो डहार ले एंट्री होवत देखत नहीं है, वो देखा। उल्टा एंट्री नहीं है, उल्टा एंट्री नहीं है। ले जा, जा तो जल्दी जा। ये मन पीस भाई बने। एक लोटा ला। आओ, ले डरे होगा। नहीं लेवा है। का बात करत हस? तोरो मेर के लेवा है, नाचत रहे नहीं। ये गीतू खरे दे, लागे। पूरा। ये ना गीतू खरे ना, दिखा दे दे। ये ला डालना, गैस में रखे हैं, मनाते हैं ना। अरे, गिने के लफड़ा होते हैं, डायरेक्ट अकाउंट है। पल्लो ल तो हटाओ मौसी। ए वो। सकल ही नहीं दिखत। मोहित। भाभी, ते गलत तरफ बैठ गे हस। ओ पार बैठना रहिस ना तोला, ओ पार। हाँ, ऐसे बैठ। हाँ, अब दिखिस भाई, ये देख। कैमरा में पहले। ये दे, हाँ, बीच में ऐसे बैठ गे त नहीं आए कर। तोरो बनाना है? बिल्कुल बनाबो। है? ओढ़े के निकाल दे। ओढ़े के निकाल। जाड़ लगत हे। जाना होती चाहती क्या? टीटर है ना। ले ना गा साहू जी, कैसे करत? चलो, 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 हो गए, हो गए, हो गए, हो गए, हो गए, जा। राइट साइड में बैठो, राइट साइड में। आओ। फोटो खिंचवाहू। चल। थोड़ा वो एती हो, भांचा। ये तरफ हो, वहाँ सेंटर में थोड़ा सा। सरक ना जी। चलो, चलो, जगह दो, जान दो। चला। बैठ, बैठ, जल्दी बैठ, जल्दी बैठ। ड्यूटी काम में बता का करूँ। या नैना के के झन से नाम हे? दीदी कहाँ है? लोकेश दीदी कहाँ है? लोकेश है। चुन्नी लोकेश। यहू उल्टा बैठ गे रे। चार्जिंग में भी अब 3% है। आएंगे कुछ देर में, तो बंद होने वाला है। चार्जिंग में लगा दे, सुबह सुबह कल। यार, हमार जीजा आवत ना, बोला पैंट। कचरा बस करे से। हाँ, हाँ। आइट साइड, आइट साइड है। बैठ तो क्यों का उठे नहीं है, सोच उल्टा पूछ रहा है। अरे आजकल मैं फोटो खींचो, मोर बैटरी ऑफ हो गया। अच्छा दिखाओ ना, 3% है, मैंने बैटरी बचा के रखा है। तो मोर गला काट के ना 1 घंटा भी नहीं। ऐसे देखो रे, ए सुनो, ए सुनो। तो 3% में फिर तो है, चालू हो गया। ए सुनो, अरे सुनो, इधर देखो। तोरे मुंह डाल दे। थोड़ा दम ना। बोलो भाई, इसका वीडियो। लोकेश के नहीं आवत है, लोकेश के नहीं आवत है। अकेला अकेला दवाई मतलब। बोलो माता रानी की जय। धन्य होगा। चलो एक बार सामने देख लो ना। Thank you नहीं बोले था ना। खड्डा लगा दूंगा तो। जस्ट गेट के बाजू वाला है ना। गेट के बाजू में। बस दम में एकदम थोड़ा सा, बस। नहीं, नहीं, ये आता हुआ जब होगी ना, तब इधर से घूमेंगे, ऐसे मंडप से अभी तो यहीं घूमेंगे। हाँ, ऐसे। चलिए। अरे, ओम, देखा, आवाज तो नहीं है ना उधर? ओम। या ओम। वीणापुस्तकधारिणीं भैरवं जाड्यान्धकारापहां। वैसे खड़ा होना है घूमने के बाद, जियो मत, जैसे पहले खड़े थे वैसे। एक हाथ से खंधा पकड़ना बेटा, एक हाथ से पैर का अंगूठा पकड़ के एक चुप गिराना है। भैया लाई भरो। पकड़ना घुटना ला। हाँ भैया, वो नारियल पकड़। भैया एक लाई पकड़ो। भैया आप लोग पीछे जाओ तो। भैया इधर सामने देखो ना। दीदी यहाँ सामने क्यों? यहाँ क्यों? सामने से सामने। चल हाथ पकड़ भाई, हाथ पकड़, और हाथ पकड़ के लाई दिया। ओम तन्नो देवः प्रेतं ददापते स्वाहा। गुड। टुकड़ी पकड़ते जाओ। ऐसे बोले कि सारे आगे। कलसा घुमा। जल से, जल कलसा घुमा दे। हरि ओम। अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा। यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं स पापाभ्यन्तरः शुचिः। ओम। खड्गं चक्रकेतुजातं वैराञ्जोलम्बसन्निं धरः। शङ्खं तं त्रिसहस्राणां सर्वाङ्गभूषावृतम्। नीलातमच्युतमाराध्यां देवीं महाकालिकाम्। यामदूतैर्हरिर्मोदयो हन्तुं मधुकैटभम्। हमू मन बनाथन बड़े। सो जा। महोत्सव भैया। एक लगी, एक लगी, ये दो चाहे वो दो, दोनों से एक लगी। साखोचार पढ़े तो आप किस से करते हैं? हाँ? ट्रांसलेट घलो करत जाना के अंदर। ट्रांसलेट सिर्फ बात तो चल होती है, बाकी नहीं होना। बाकी हिंदी में थोड़ी भाव होते हैं, बहुत तो संस्कृत में होते हैं। सिर्फ वो करना, सात वचन जो सुनाए जाते ना, वही हिंदी में होते। वो सात वचन अभी कहाँ हुई भी, अभी जब तक बाएं भाग में नहीं जाएगी, तब तक बाएं भाग में जाएगी सात वचन के बाद। हाँ? गठबंधन हो गए? हाँ, चलिए, घुमाइए। चलिए। हरि ओम श्री परमात्मने नमः। नमस्तु नंदाय। सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोर्बाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय सहस्रकोटियुगधारिणे नमः। नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय वयं नमः। भैया, वो जूता वूता की साफ करवा लो। नोनी, जूता मन ला नहवाए। पैसा निकाल के रखा है। बिना पैसा के मैं जूता नहीं लेगा, टेंशन मत ले। बिना पैसा के जूता नहीं लेगा। अपना बोलूं तो बदनाम बता देते हैं। हेलो भैया। अरे भाई, पंजम देबो नहीं यार, टेंशन मत ले। पंजम ना, पंजम देने ना। 5000 निकाली जी अभी। कैमरामैन फोकस करो। ना, नोनी। चलो, यहाँ सामने। चला, चला, चला। इधर, इधर, इधर। ओतना नहीं होही। सुन ना जीजा, काली जोर तोर बहिनी मन ला ओतना मत देबे हो। हाँ, देख ले हो। एती एक देबे त ओती भी एक देबे। ओ भैया। हाँ। नहीं, नहीं, नहीं। हो गए, हो गए। नहीं, नहीं, नहीं। ले दोनों बीच में। नहीं, हो गए ना, हो गया। अरे, हो गए, हो गए। सुन, सुन, पर नहीं, सुन। चल दो। 2000। वो देखोगे, ओके कहा रे, ओके कहा ना जी। नहीं। और देवन दे मौसी। जय, जय। दो, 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 दो। जल्दी, जल्दी। तुमन पान नइ खावा दीदी। एक पाव का पूरा सुन, एक अद्धी मिल जाए, चल। महूँ लगा। एक पाव बहुत कम बोल दे। एक अद्धी। वो सस्ता में पड़ जाओ। चलो भैया, वैसे ही जाना चाहिए। सिस्टम ना हमन मालूम है ना। विशाल कैमरामैन बोलन बोलन के सेल्फी लेके चला देखूंगा। आखिरी से बोल जाओ। हो गए? हो गए, हो गए महाराज। चलिए, बैठ जाइए आप लोग, जैसे बैठे थे। वो पीढ़ा ला के मेरा घर, ये सबको उठाओ ना। हाँ, हाँ। उठाओ ना। वना। सो गया है। भाभी देख ले, यूट्यूब में डालने मतलब जगह थे वो। यहाँ मोला देखना चाहिए। शादी तो देखे होंगे। यहाँ वीडियो क्लिक करना है, बताने की जरूरत नहीं है। यहाँ जाओ। बाप पुरखा कहूँ है नहीं। कहाँ ला है? सियान कोन डाहर ला है, भगवान जी। गुरु जी बैठे सलाह लेना नहीं। देखना तेरा बेटा कहीं सिखाता हूँ। पानी करे बढ़िया बाहर में रहो। कोई प्रकार के व्यापार के वास्ते कोई वस्तु ला खरीदे बर आप मन बाहर जाहू या कहीं भी आप मन जाहू, तो सदैव मोला साथ में लेके जाहू, मोर से पूछ के जाहू, मोर से सलाह लेके जाहू, ये मोर छठवाँ वचन हे। कन्या सातवाँ वचन में किथे, न सेवनीया परदारकीय। हे स्वामी, साड़ी हटा दे, ये साड़ी रायपुर, रायपुर। तो मतलब गाछी मतलब कि दो चार दिन रहा। मंगलसूत्र पहना के ला देते। साड़ी थोड़ा सा खींच। पाछू वाला लेके नहीं और ढेर है तो साड़ी धरियावत भी नहीं है अभी रूम में। ऊपर कर साड़ी ला। 3:30 तब बैठे। अभी जे काम हे तेला जरूरी तेला करना हे ना। नहीं बहिनी, बहिनी वाले मन बहिनी ना लंगोटियाथे फिर। मुने नमः। अनादिगोभानुपतिधरा बुधो बुधो गुरुभारो वः पूर्णमनोरथं सदा। इन्द्र इन्द्रो वरुणो हुताशनो धर्मो यमो वायुश्चित्रभुजा। गन्धर्वयक्षलोकदिग्विचारणा कुर्वन्तु वः पूर्णमनोरथं सदा। फलोदधीचि सगर। बैठ के बना, जैसे अपन बनाते हैं, वैसे बना। ते बनाना था, फिर शेयर करो ना, मैं हूँ, बोलते बताना। एक ये है हमर बड़की दीदी रिहिस हे ना, अब थोड़ा से छोटकी आवत हे, है ना? एती देखो ना, आपो मन हा। एती देखा, एक कनक।